जॾहिं कुरान करीम में एक आयत नाज़िल थी तो सरकार जे अखियुनि मां ॻोढ़ा वही हलिया। सरकार जे अखियुनि मां ॻोढ़ा वही हलिया। वलसौफ युतीक रब्बुक फतरदा, करीब तुंहिंजो रब तोखे एतिरो ॾींदो जो मुंहिंजा नबी तूं राज़ी रहंदे। इन्ही आयत नाज़िल थियण खां बाद सरकार जे अखियुनि में ॻोढ़ा अची विया। उथी बीठा रोईंदे रोईंदे उछकारियूं ॾींदे ॾींदे दाह करे फरमाइनि था। हदीस पाक आलम वेठा आहिनि पुछण करे दाह करे फरमाइनि था पिया जेकॾहिं हिकिड़ो उम्मती मुंहिंजो जहन्नम में राज़ी रहिजी वियो त मां राज़ी न रहंदुसि। हिकिड़ो उम्मती रुगो मुंहिंजो जहन्नम में रहिजी वियो त मां राज़ी न रहंदुसि। होॾो ख़ुदा फरमाए थो करीब तुंहिंजो रब तोखे ॾींदो एतिरो तूं राज़ी रहंदे तोखे मां राज़ी कंदुसि। पर फरमाए त मां राज़ी तॾहिं रहंदुसि जॾहिं सभु मुंहिंजा उम्मती जन्नत में दाख़िल। अव्हांखे मुबारक आहे, अव्हांखे ख़ुशख़बरी आहे, तव्हांखे पंहिंजे नबी ते नाज़ आहे। उहो यतीमनि जो यार बेवाहनि जी वाह अल्लाह अल्लाह असांखे मिलियो जो मैदान क़यामत में अज़ आदम तां ईसा अलैहिस्सलाम ताईं हर पैगंबर नफ़्सी नफ़्सी जी दाह हूंदी। इहो ई हिकिड़ो दिलबर महबूब हूंदो। अल्लाहुम्मा उम्मती या अल्लाह मुंहिंजी उम्मत, अल्लाहुम्मा उम्मती या अल्लाह मुंहिंजी उम्मत। उते पंहिंजी उम्मत खे यादि करे जानव खां बचाईंदो मुंहिंजो मदीने जो मोल हूंदो। हाँ नबी साईं वसीलो आहे, हीलो मोहम्मद मुस्तफ़ा हूंदो। अल्लाह अल्लाह जहन्नम ख़ुदा पाण कर। हुजूर वसीलो आहे, हुजूर हीलो आहे, हे उहो हीलो आहे। हिन हीले जो उहो इरादो आहे त जीअं ख़ुदा खे अर्ज़ु कंदो दिलि में पंहिंजी में त ख़ुदा अर्ज़ु नबी जो न मोटाए।